जय जोहार, जय छत्तीसगढ़। रेखा यादव के सब झन नमस्कार। तो आज सिखाबो संगवारी हो, रांधे कूटे के तो नहीं सिखाना, लेकिन ओकरे से रिलेटेड कुछ सिखाबो। तुमन देख सकथो का सिखाने वाला हूँ मैं, चावल निमेरना भूनना। तो फर्स्ट स्टेप में सिखाबो, फर्स्ट स्टेप में कैसे डाले जाथे और कैसे पकड़े जाथे सुपा ला। कामा हमन चाउर निमेरथन सुपा में। तो जे बिगनर होही ना, ओकरे बर हरे वीडियो हा, काबर कि एक्सपर्ट मन बर नोहे, एक्सपर्ट मन तो फिर कई काम कर डरथे हर काम ला। तो बिगनर ही ओकर मन बर हरे, जेमन कभू सीखे नहीं है, जिसकी नव विवाहित है ना। ओकर बाद जो है का करना है, हल्का हल्का से जैसे करत ना, धीरे धीरे ऊपर नीचे चावल ला फेंकना है। ऊपर नीचे चावल ला फेंके के बाद जो है थोड़ा सा अब बारी आथे चावल जो है कुटाथन, सॉरी, धान कुटाथन। धान कुटाए के बाद जो है चावल बनथे। चावल बने के बाद जो कुछ कन धान के आ जाथे, ओला ही हमन छत्तीसगढ़ी में का कथन, मोर जल्दी से कमेंट करके बताओ। अगर बता रहे हो तुमन संगवारी हो, तो मैं बता देता हूँ। जी हाँ, हमन का बोलथन, ओला मैरखू बोलथन। तो मैरखू ला भी अलग करना है और बस कंकड़ पत्थर जितना भी कुछ भी वेस्ट सामान है चावल ला छोड़ के, वो सब ला बाहर करना है, काबर कि वो सब चीज़ हमर डाइजेस्टिव सिस्टम ह डाइजेस्ट नहीं कर पाए, ओकर से हमर डाइजेस्टिव सिस्टम ला इफेक्ट हो सकथे। ठीक है, तो बाकी सब चीज़ ला, सामान ला बाहर करना है और सिर्फ का डालना है हमन ला, चावल ला फ्रेश करना है। तो फिर चावल ला फिर अच्छा से देखना है। देखे के बाद जो है तुमन ला फोर स्टेप में सिखाहूँ कि निमेरे कैसे जाथे, निमेरना है कैसे और जितना भी भूसा उसा है बाहर कैसे करना है। तो भूसा बाहर करे के तरीका यही हरे, तुमन दोनों हाथ से पकड़ लो, पकड़े के बाद जो हल्का हल्का से ये जैसे मारत ना चारों उंगली में, वैसे मारना है। अंगूठा में दबा दो, अंगूठा में दबा के जो है थोड़ा से मारत जाहू ना, तो फिर जितना भी भूसा है ना वो सब बाहर हो जाही। भूसा बाहर हो जाही, ओकर बाद जो है तुम्हारा चावल हा थोड़ा ठीक हो गया। ओकर निमेरना का है, निमेरना काबर है, निमेरे के काम एकर जितना भी मेरखू है वो सब तिरिया जाथे और थोड़ा बहुत पत्थर में भी तिरिया जाथे और बिने में सुविधा जाथे। पांचवा स्टेप हरे, पांचवा स्टेप में हमन ला एक बार फिर से रीचेक करना है, सब चीज़ ला एक बार फिर खुनना है। खुने के बाद जो है थोड़ा सा निकाल देना है, निकाल के बाद जो है चावल फिर से खूंटी माटी देख लेना है। देखे के बाद जो लास्ट में डाल दो का अपन डब्बा में, जेमा भरथो तेमा। ओकर बाद देख सकथो संगवारी, इतना सारा मतलब निमेरे तक, खुने तक जितना भी गुटकी गाटी और भूसा उसा, मेरखू वेरखू सब निकले हवय, जो अच्छा ना हमर सेहत के लिए। तो मोर कमेंट आ रहिस हवय कि चावल निमेरे खुने के वीडियो तो कोई एक ठन बना देतिस का, ऐसे कहिके मोर सहेली ह का बोलथे कमेंट करिस हे, ओकरे बर ये वीडियो बनाहूँ मैं। जे बिगनर होही ओकर लिए हरे, एक्सपर्ट लिए नो। जय जोहार।